सभी श्रोताओं को मेरा राम राम सा। तो आज आपने कहानी सुनावां राजा वीर विक्रमादित्य का न्याव। सुनाओ राव जी। तो कांई हो सा के राजा वीर विक्रमादित्य। अरे। तो राजा साहब राज करे। हाँ सा। तो राजा वीर विक्रमादित्य आपरा कुल पुरोहित जिका ने आपरे खने राखिया बबलू सिंह। हाँ सा। अब वे कुल पुरोहित ब्राह्मण जी राजा विक्रमादित्य रे पास में रेवे, एन दान दक्षिणा देवे राजा साहब, एन बांरो काम चाले। अरे। तो अने राजा विक्रमादित्य रे एक लड़की बड़ी हुई। हाँ सा। बड़ी हुई जणे राजा साहब मन में विचार करियो कि ओ ये कुल पुरोहित जी है और ये पंडित जी बहुत ही होशियार। हमें। तो आपां कुल पुरोहित जी ने अठे भेजां, कोई बढ़िया आपणो लड़की रो कोई ठिकाणो देख लेवां। यूं कहण एक दिन बुलाया पुरोहित जी, कियो हाँ राजा साहब, कियो आपने म्हारी बच्ची है और बड़ी है की। हाँ सा। ईरो आप कोई बढ़िया ठिकाणो देखो और वर ढूंढो। जो मैं आपने 4 महीना, 6 महीना लागी, जितो आपने मैं खर्चो दे देऊं। कुल पुरोहित जी ब्राह्मण कियो कि ओए राजा साहब, हाँ मैं आपरे लड़की रो वर ढूंढ लेऊं और मैं ठिकाणो करी आऊं, पण एक बात है। हाँ सा। राजा साहब कियो बोलो। कियो एक बात आ है, म्हारे घर मूं है, म्हारी पत्नी म्हारे बिना एक दिन ही जीवित रह कोनी। और मने देखिया, म्हारो मुंह देखिया बाद में बा भोजन करे। हाँ सा। और एक दिन ही मान लो मने नी देखे तो बा भाई माँ मने यूं कहे कि भाई मैं आपने नी देखूंला तो मैं जीवित रहूंला को कोनी, म्हारे बिना पग ही कोनी धरे। और म्हारे बिना बा पग ही धरे को कोनी। तो म्हारी बा जकी पत्नी है, जको म्हारो मुंह देख एन भोजन कर। अरे। तो मैं राजा साहब आपरी लड़की रो वर ढूंढने म्हारूं जाईजे को कोनी। राजा साहब कियो, पुरोहित जी, ई बात रो मैं समाधान कर और आपने वर ढूंढने जाणो पड़से। अरे। तो राजा साहब बबलू सिंह जी एक चित्रकार ने बुलायो। हाँ सा। चित्रकार ने कियो, रे चित्रकार, एक कुल पुरोहित जी है, ब्राह्मण है, आं ब्राह्मण लोगां री आप मूर्ति बनाओ, मूर्ति बनाओ जको सेम टू सेम के भाई ब्राह्मण अबे मुंडे बोले, ब्राह्मण अबे मुंडे बोले। बोले। एड़ी बढ़िया मूर्ति बनाई देवो। तो चित्र रो आदमी बबलू सिंह, वो चित्रकार बहुत ही जानकार। हाँ सा। और जोगमाया री सेवा कर। अरे। तो बढ़िया चित्र बनायो ब्राह्मण रो, तो वीरो चेहरो देख एन सेम टू सेम चेहरो कोर दियो है। कियो पुरोहित जी, ब्राह्मण पंडित जी, आप आपरी आप पत्नी है, बी पत्नी ने आप वो चेहरो दे दीजो के भाई मैं थोड़ो गांवतरे जावां, एन राजा रे कंवरी है, जिकनो ठिकाणो देखां और वर ढूंढां। तो आप भोजन करो, म्हारो चेहरो देख्या बिना आप भोजन करो कोनी। कोनी। तो चित्र है, ई चित्र ने देख एन आप पछे प्रसाद कर लेजो। ओ आपरे चित्र ले एन कुल पुरोहित जी तो बबलू सिंह जी आपरे घरे आ गया। घरे आन कियो, कियो आप अब मैं कोई 4-6 महीना वास्ते गांवतरे जाऊं। तो ओ चित्र है म्हारो, ओ चित्र आप सिरे दरवाजे आप जठे भोजन करो, बठे म्हारो चित्र टांग देवो। भोजन करो और भगवान ने जल चढ़ाओ, जणे आप म्हारा चेहरा ने देख एन आप भोजन प्रसाद कर लेजो। कियो ठीक है सा, अगर आपरी मर्जी है कि आप 4-6 महीना बाहर जाओ, तो आ मूर्ति बणियोड़ी है, मैं आपने जीवत समझ एन मैं मुंह देख न मैं भोजन कर लेऊं। अब आ पत्नी ही जको उल्लू सिंह जी पंडित जी री आपरे मेन दरवाजा रे मांय, सिरे दरवाजे में आपरे, अब वा बारे निकले, मांय निकले नी तो वो पंडित जी रो चेहरो सामे दीख जाए। हाँ सा। जठे बीने मूर्ति ने लगा दीवी है। एन पंडित जी तो उल्लू सिंह जी राजा साहब खर्ची दे दी, एन वर ढूंढने जाता रिया है। अबे उल्लू सिंह जी, ए पंडित जी जावे तो अबे देखे तो कठे तो घर लाधे तो वर नी लाधे, और वर लाधे तो घर लाधे कोनी। यूं करता करता खासा महीना, 2 महीना हो गया है। बा पंडित जी री पत्नी ही जको बांरो चित्र देख, बांरो मुंह चित्र में, एन पछे भोजन कर लेवती। और बाणे नांव री प्रसाद और दो चार ग्रास बा अलग निकाल देवती। अब यूं करता करता बबलू सिंह जी तो पुरानी टेम में कच्चा मकान है। हाँ सा। अब इणे कच्चा मकान में चूल्हो जगे और चूल्हो जगे जो बबलू सिंह जी तो वा एकदम कोई भायरो आयो, भायरो आयो जण बा कोई पतंग उड़ी, बी झूंपा रे मांयने आग लाग गिवी है। आग लागी जण बीरे में बा पंडित जी री पत्नी बैठी। अब वा पंडित जी री पत्नी उणे मूर्ति टांक्योड़ी चित्र ने हाथ जोड़े। हाँ सा। हे पतिदेव, ईमें आग लागी, एन आप बारे चाल जाओ। एन आप बारे नी चालो जणे मैं ही बारे जाऊं कोनी। अब बबलू सिंह जी बा बे मूर्ति कुरियोड़ी, बा तो बारे चाले कोनी। कोनी। अब वा पतिव्रता नारी ही, अब वा मूर्ति रे आगे हाथ जोड़ बबलू सिंह ऊब गिवी है। अब हाथ जोड़े, हे पतिदेव, आप बारे हालो तो मैं ही बारे हाल जाऊं। जेड़े बबलू सिंह जी जालम में जाल पीवी, जको बीरे मांयने बा पत्नी ब्राह्मण री जल गिवी है। एन बबलू सिंह जी राख बण गिवी, भस्म होगी। अब वा जलगी, एन जणे राजा कने समाचार गिया। कियो राजा साहब, बा ब्राह्मण री पत्नी कोई आग लागी जको आग में बळ गिवी है। राजा कियो रे, ब्राह्मण देवता गिया है लड़की रो ठिकाणो देख एन जुलम रा घरे गए। अरे। एन आपां ने भाई ओ ब्राह्मण रे पत्नी रो आपां ने पाप लाग जाई। एन अब ब्राह्मण आई 6 महीना, 4 महीना, जणे बीने आपां कांई जवाब देवां? यूं गण बबलू सिंह जी राजा सोच कर। हाँ सा। राजा साहब कियो रे, सुबह दिन उगे जण पूरी सभा बुलाओ, एन एक मीटिंग बुला लेवो। अब बबलू सिंह जी पूरा उज्जैन शहर में डूंडी पिटाई। हाँ सा। के आपने सुबह दिन उगता ही राजा रे दरीखाने आवणो। हाँ सा। एन राजा बठे बैठक सभा बुलाई। अरे। तो राजा वीर विक्रमादित्य बबलू सिंह पराया दुख काटणियो। हाँ सा। बहुत बढ़िया राजा हो। एन एड़ा राजा बबलू सिंह जो बड़ा हिया को कोनी, अमर हा। अमर नाम करगा बे बेड़ा राजा। अरे। जणे सगळे कियो रे, राजा साहब बुलाया, एन राजा साहब रा दर्शन कर। एन राजा साहब रा दर्शन करियो, आपणे भाई भगवान री कृपा बण। हाँ सा। एन भगवान रो रूप जेड़ा विक्रमादित्य। हाँ सा। तो पराया दुख काटे, एन दुख में आप पजे, एन लोगां ने बारे काढ़ देवे। एड़ा राजा साहब। जण बे सभा बुलाई, जण आपां बठे जरूर हालां। यूं गण बबलू सिंह नी जावणियो भी राजा री सभा में आय गियो है। अबे बरकरार सभा जुड़ी है, राणो राण बबलू सिंह क्यों पूछो बातां। वाह राव जी। बठे लाख लाख री बातां बठे चाले। चाले है। राजा साहब गिद्दी हूं खड़ा है, हाथ जोड़ एन कियो रे सभाराम, आपने म्हारी आप हूं आ ईज एक विचार है। विनती है। विनती है, ब्राह्मण गियोड़ो है म्हारे लड़की रो, राजकुंवरी रो ठिकाणो देख। हाँ सा। एन ब्राह्मण री पत्नी आ जळगी। अरे। अबे ब्राह्मण आई, जण ब्राह्मण ने मैं कांई जवाब दें? तो आप कीं मने उपाय बताय देवो। आप इत्ता बैठा हो, आप मूं कोई बुद्धिमान है, और क्योंकि मानखा देवो तो मानखा में भाई बुद्धि, अलग-अलग बुद्धि है, तो आप बुद्धि मने आप ज्ञान देवो कि भाई राजा साहब आ बात करो तो आपरे आगे वास्ते ठीक रे जावे, कोई बढ़िया सलाह देवो। आप सलाह देवो, एन बी सलाह माथे मैं चालूं। हाँ सा। एवं गण बबलू सिंह जी एक सभा मूं खड़ो हुई। हाँ सा। कियो राजा साहब, आ ब्राह्मण री पत्नी जळी है, जळी जिकनी आ बाडकियां बीरी आप इकट्ठी करो। हाँ सा। इकट्ठी कर एने आप कोई एकांत जगह रे मांयने सुरक्षित मेल दो। अरे। एन कोई अम्मी रो कुंपो होवे, अम्मी रो कुंपो आप लाओ, एन इरे माथे दो बूंद नाख दो तो आ पाछी जीवित हो जावेला। एन आप जीवित कर देवो, एन अजे ब्राह्मण तो आया कोनी। अरे। आई जिते आप इने जीवित कर देवो। तो आपने म्हारो ओ ईज कहणो है कि आप ई चीज रो अमृत री बूंदां, अमी रो कुंपो लाओ। ओ उपाय है। ओ उपाय है। ओ आप हुवतो वे तो राजा साहब, आ ब्राह्मण री पत्नी जीवित हो जावेला। यूं गण बबलू सिंह जी राजा विक्रमादित्य कियो रे, आ उपाय तो बिल्कुल सही। सही मार्ग बतायो। मार्ग बतायो है, एन कोशिश करां। हाँ सा। कोशिश करण आळा री हार हेवे को कोनी, वाह राव जी। एन हाजरिया ने कियो रे हाजरिया, बिने झोंपड़ा रे मांयनूं ब्राह्मणी री हाडकियां है, जकी आप एक कोई बर्तन में भेळी कर एन माटी रा कुलड़ी में मेल देवो। अब बबलू सिंह जी बिनी हाडकियां भेळी कर एन एक बर्तन में ले जा ने आपरे सुरक्षित स्थान माथे मेल देवी है। अबे राजा साहब बठूं बबलू सिंह जी, अबे बठूं आपरे घोड़े चढ़ एन अमी रा कूंपा री खोज में निकळ गया है। अबे वो घोड़ा माथे बैठा सवार हेगा, एन हाथे आपरी खर्ची ले लेवी है। अबे वो घोड़ो चाले बबलू सिंह, पैदल तो चालणो हो को कोनी। यूं करता करता बबलू सिंह जी एक रात रिया, दो रात रिया, अब बिनी अमी रे कूंपा री खोज करे। हाँ सा। अब यूं करता करता ये गांव रे मांयने गया, अब बबलू सिंह, तो बी गांव रे मांयने एक बारले पार है, एक बुढ़िया ही। अरे। बुढ़िया ही जको अबे आपरे घर में बढ़िया कोई आपरे लड़का रे वास्ते कोई मावो मिठाई बणावे। अरे। एन अब वो मावो मिठाई बणावे, एन बणावती बणावती बबलू सिंह रोवे। बा रोवणी आवाज राजा विक्रमादित्य रे कानां जाती रेवी। राजा कियो रे, आ औरत बुढ़िया है, एन कड़ोलिया रे मांयने मावा मिश्री कीं बणा री है, एन कोड करे, एन रोया करे। ओ कांई प्रोग्राम? अनोखी बात है तो। आपां चालां, एन इने बुढ़िया ने पूछां। हाँ सा। राजा साहब गया, कियो ए बुढ़िया, थूं इने कड़ोलिया में खाणो बणा री है थारे लड़का रे, एन मीठो भोजन बणा री है, एन बिने कोड खिलाए ने थने हंसणो चाहिए। हाँ सा। एन तू रोवे। कियो आप कुण हो? आप पहली बैठो। हाँ सा। और म्हारी बात सुणो। कियो अठे एक राक्षस है। राक्षस है जणे पूरा गांव रे मांयने हाहाकार मचायोड़ी। अरे। जणे वो राक्षस बीने कोई भी आदमी मिलतो जणे बाने खा जातो। हाँ सा। जणे एक दिन अठा रा राजा साहब राक्षस सूं मिलिया, कियो रे राक्षस, तू अचेत आदमी ने खा जावे और म्हे हगळा ई है नी, ई नगर रा थारे बारी बांध। हाँ सा। बारी बांधां जको परिवार दीठ हूं एक एक आदमी री बारी आई, जणे बारी हूं मैं थने भक्षण दे देवां। तो राजा साहब, आज म्हारे लड़का री बारी है और राक्षस म्हारा लड़का ने खत्म कर। हाँ सा। एन ओ राक्षस म्हारा घरधणी ने ई ओइज खत्म करी। अरे। एन अब म्हारे बेटा री बारी आ गिवी है। एन एक लड़को जको राजा साहब अठूं निकलियो, जको हुणा आके राजा करण रे बठे रे गियो। अबे राजा करण बीने छुट्टी देवे को कोनी। जणे राजा साहब ई खातर मने रोज आवे। अबे घणो ही मैं इने बढ़िया खाणो बणाऊं, मैं जाणूं के भाई अंत समय है, जणे घणा ही मैं इना कोड करूं, पण म्हारी मैली आत्मा धपळका ले। अंतरात्मा। जणे म्हारे आंख्यां मूं आंहू पड़े एन मने रोज आवे। हाँ सा। राजा साहब कियो विक्रमादित्य, कियो ए बुढ़िया, अठा रा राजा है, एन बे आदमी कुण ले जान राक्षस ने ई लड़का ने सुपुर्द करे। हाँ सा। कियो अठा रा गांव रा चार पांच आदमी मुखिया है, बे ले जा एन ई लड़का ने सुपुर्द करे। हाँ सा। तो बुढ़िया, मैं थारे लड़का री ठौड़ आज मैं जातो रेऊं, बिनो भोजन बण जाऊं। एन बीरो भोजन आज मैं बण जाऊं। बुढ़िया कियो सा, आप मेहमान हो न आपने मैं कियां कहूं, जको आप म्हारे लड़का री ठौड़ आप खत्म है वो। हाँ सा। कियो नी बुढ़िया, मैं म्हारी इंछा हूं खत्म हूं। एन थने इण चीज री कीं तकलीफ है को? चिंता करो मती। यूं कण कियो सा, मैं तो आपने कह देऊं, पण बे गांव रा मुखिया आपने भेजे तो भेज सके। एन गांव रा मुखिया मना कर दे तो आपने भेजे को कोनी। कियो मैं गांव रा मुखिया ने पूछ एन पछे बठे मैं जातो रेऊं। अब यूं कण बोलो सिंह जी, अब वो बुढ़िया रो लड़को एन राजा वीर विक्रमादित्य बे आदमी मुखिया हा, बांरे कने जाता रिया है। बांरे कने गया, जान राजा विक्रमादित्य बोलियो, कियो ओ लड़को है बुढ़िया। हाँ सा। अबे बुढ़िया रा लड़का री ठौड़ मैं जाऊं राक्षस ने भोजन देऊं। मने भेजो। आप मने भेजो और मैं म्हारी मन मर्जी हूं जाऊं। मर्जी हूं। म्हारे माथे कोई दबाव है को कोनी। ए मुखिया कियो, आप मेहमान हो, एन मेहमान आया हो, न मेहमान ने मैं भोजन देवां कोनी। कोनी, अतिथि हो। अतिथि हो, एन अतिथि लोग औरों भी घणे आवे, एन आपने दे देवां जणा अतिथि आवणा बंद हो जाए, मने पाप लागी। एन मैं आपने दां को कोनी। राजा विक्रमादित्य कियो, आप इण चीज रो सोच मत करो, एन मैं म्हारी मन मर्जी हूं देऊं। हाँ सा। एन आप मने भेज देवो। ज्यादा हठ करियो तो बबलू सिंह जी, राजा वीर विक्रमादित्य ने बे मुखिया हा जको जठे राक्षस आवतो बठे ले जान छोड़ दियो, अनुमति दे दी। एन बुढ़िया रो लड़को पाछो बुढ़िया कने जातो रियो है। अबे राजा साहब तलवार लियोड़ी बबलू सिंह एकदम रड़ी रेट होयोड़ा विक्रमादित्य। हाँ सा। एन कियो कणा राक्षस आवे, एन कणा राक्षस रो पापो काट देवां। यूं कण बबलू सिंह जी, अबे वो राक्षस आवे, एन विक्रमादित्य तलवार काढ़ मैन मूं, एन बबलू सिंह जी खड़ो हो गियो है। राक्षस आयो और बबलू सिंह जी ठोकी तलवार री जको दो डाल कर दिया है। घांटी अलग और धड़ अलग पड़ गियो, वध कर दियो। अबे वध कर बबलू सिंह जी विक्रमादित्य तो बिनो हेणातियो दे, एन बबलू सिंह जी बठे ही सो गिया है। सुबह दिन ऊगो अन गांव रा मुखिया कियो रे, अब बी जको अतिथि हो जिकने राक्षस खायो है। हाँ सा। अन कीं लारे पूतलो रियो है, बी पूतला ने आपां जळाय देवां। बा हमेशा बांणी परंपरा है। हाँ सा। अबे गांव रा चार पांच मुखिया गिया, आगे देखे तो बबलू सिंह जी वो हिणाथियो दियोड़ो, वो राक्षस तो खत्म हुयोड़ो। हाँ सा। अन राजा वीर विक्रमादित्य सूतो। अरे। अन बे अचंभित ही। कियो रे, राक्षस रो पापो काट दियो है, अंत कर दियो। अन विक्रमादित्य ने उठाणियो, कियो ए अतिथियां, आपने धन्यवाद है, आपरी मात पिता ने बारंबार उपकार करियो मोटो। अन आप पूरा नगर ने बचाई दी। अरे। अन आज पछे अबे म्हां हर घर मूं म्हाणे आ रीत बांध दियोड़ी। अन एक आदमी ने म्हां ई राक्षस ने देवता। हाँ सा। अन राक्षस खा जावतो। अब आप इने वध कर दियो, जणे आज पछे ओ सगळो धर्म आपने। दुख काट दियो हगळो। ए बबलू सिंह जी, मुखिया पूगा, जको बी राक्षस ने बाळ दियो है। अन राजा वीर विक्रमादित्य बबलू सिंह जी, अब वो बुढ़िया रो लड़को करण कने रेवे। हाँ सा। बीरी होई हांदी। अब घोड़ा ने बठीने खड़ लियो है। अबे जावे तो बबलू सिंह जी, राजा करण ने नेम के दिन उगतो जण 1.25 मण सोनो ब्राह्मणां ने बांटतो। अरे। वो बीने नेम। हाँ सा। अब वो वने बुढ़िया रो लड़को वो राजा करण कने रे। अरे। तो करण रे कांई वो आपरे महल रो पोरो दे। तो बीने कह्योड़ो है के भाई म्हारे महलां रो पोरो देवणो। अन मैं कठे भी जाऊं तो म्हारो भेद कोई ने नहीं देणो। हाँ सा। तो बीने बबलू सिंह जी बठे राख्यो। अरे। अन बीने छुट्टी कदे ही देवे को कोनी। अब बठे वो विक्रमादित्य जातो री। विक्रमादित्य गियो, अन आगे वो बुढ़िया रो लड़को पोरादार। हाँ सा। जान कियो रे तू अठे? कियो मैं पोरो देऊं। कियो थारी माँ थने बिलारे, अन थने आया ने कित्ती साल ही है, अन थारी माँ थने रो रो न बा आंधी हो गी, थारी बाट जोवे। अन कियो आप घणी केवो, पण मने राजा साहब छुट्टी देवे को कोनी। कियो रे लड़का, थारी आ ड्रेस है जकी मने दे देजे। अन थू थारी माँ कळपे जको थारी माँ पाछो थारे घरे जातो रे। अब बीने तो बबलू सिंह जी घरे भेज दियो। अन राजा साहब पूगा जको बी लड़का री ड्रेस जकी ले लीवी है। अब बीने करण रे राजा रे अब बठे वो पोरो देवे। हाँ सा। पोरो देवे तो बबलू सिंह जी, राजा करण ने नेम हो, तो वो नियम कीकर हो? अब कांई के राजा करण जावे जोगमाया ने मनावण। हाँ सा। अबे जोगमाया ने मनावणे जावे तो बबलू सिंह बठे तेली घाणी काढ। हाँ सा। तो तेलियां ने कियोड़ो रे तेलियां, म्हारे तेल राखणो सुबह 4 बजे ताई, अन म्हारे घड़ो राखणो भरियोड़ो तैयार। अरे। मैं दरवाजो खड़खड़ावता ही थाने बारे आ अन मने घड़ो झिला देजो। बे सब तेलियां ने कह्यो, जण बे तेली बबलू सिंह जी, बे घड़ो है नी भरियोड़ो तैयार राखता, आदेश मानता। तो अणु बबलू सिंह जी राजा करण घरूं रवाने ही। हाँ सा। अबे लारे लारे राजा विक्रमादित्य लारे भी हो गिया है। अबे जान एक तेली रो दरवाजो खड़खड़ायो। अरे। तेली आडो खोलियो, अन बबलू सिंह जी तेल रो घड़ो भरियोड़ो राजा करण ने झिला दियो है। खांवो माचे ऊंच, अबे आगे आगे करण, अन लारे लारे राजा विक्रमादित्य रवाने हो गिया है। आगे जावे तो एक बगीचो लागोड़ो। हाँ सा। अब बी बगीचा रे मायने जोगमाया रो स्थान। अरे। अबे जोगमाया रो स्थान, अन बठे कड़ाव मेलियोड़ो मोटो। हाँ सा। अबे ले जा परो न सिंह जी बी घड़ा में तेल हो, जको कड़ाव में ऊंधा दियो है। कड़ाव रे में ऊंधा एन हेठे लकड़ियां जळान अब उण कड़ाव रे मांयने तेल ने उकाळे। हाँ सा। अब वो बढ़िया तेल उकळे। एन राजा वीर विक्रमादित्य पहाड़े बैठा बैठा देख। वाह सा। बढ़िया उकळियो, खळखळाट करे बबलू सिंह जी। एन के वो एक पेड़ लागोड़ो पहाड़। अरे। अब इण दरखत रे माथे वो करण चढ़ी। करण चढ़ एन बबलू सिंह जी जोगमाया रो नाम ले, एन कड़ाव रे मांय पड़ गियो है। कड़ाव में पड़ियो बबलू सिंह जी, बिनो बुलबुलो वो बड़ो है जो हिक गियो है। अब वो एकदम हींजियो मांय कड़ाव में, अबे जोगमाया आई, 64 जोगणियां आन बबलू सिंह जी जीमणी हरू हो गिवी है। अब विने जीमी, लारे हाडकियां लारे री। हाँ सा। अब वे हाडकियां ने हाडकी हूँ हाडकी जोड़, बिने पाछो कंकाळ ने, एन अमी रो कुंपो नेकियो और पाछो करण जीवतो हो गियो है। एन कियो, मांग मांग करण, एन मैं तू मांगे सोई मैं तने देऊं। हाँ सा। कियो मां, हमेशा मांगूं सोनो, और तो दूजो मारे कीं जरूरत है को कोनी। एन 1.25 मण सोनो बबलू सिंह वे जोगमाया दे दियो है। अब वो होनो गहणो लेन बबलू सिंह जी यूं कर रवाने। हाँ सा। जड़े ही बबलू सिंह जी बे राजा करण कपड़ा खोलिया। बे कपड़ा लेन राजा वीर विक्रमादित्य वो रवाने हो गिया है। अबे करण रे कपड़ा वटे हा को कोनी। अबे आगे आवे तो वे कपड़ा कोनी। एन राजा करण कियो रे, बेटा कपड़ा नी है, पण कोई बात नी, अजे अंधारो है, घरे जावां जणे पोरादार ऊभो है, और तो कोई इता बेगा उठे को कोनी। अब वो 1.25 मण सोना ने लिया लिया आवे और आगे बबलू सिंह वो राजा भोज ने लड़का रा कपड़ा पेरियोड़ा पाछा खड़ो हो गियो। एन कियो रे, तू भाई आगो रे, एन घर मूं जान मने कपड़ा झिला दे। एन वो पूगो जको बबलू सिंह, बे दूसरा कोई कपड़ा जको पकड़ा दिया है। अब वो कपड़ा पकड़ाई दिया, कपड़ा करण फेर लिया। अब सुबह दिन ऊगो, एन बबलू सिंह जी ब्राह्मणां ने सोनो बांट दियो है। राजा वीर विक्रमादित्य कियो, अबे राजा जावे 4 बजे। हाँ सा। आपां राजा ऊं थोड़ा पहली चालां। अरे। क्यों के पहली चालां जणे आपां जोगमाया कनूं वरदान मांग लेवां। एवं गण बबलू सिंह जी राजा वीर विक्रमादित्य राजा कर्ण रा कपड़ा पैर एन सुबह कर्ण ऊं बेगो उठियो अध घंटो। हाँ सा। बेगो उठियो एन कपड़ा पैरने कर्ण रा। अरे। अब कुण जाणे कि भाई विक्रमादित्य। वो रूप धारण करियो। रूप धारण करियो। हाँ सा। जान तेली रो आडो खड़खड़ायो, तेली आडो खोलियो। अरे। कियो राजा साहब, लो घड़ो त्यार। ओ घड़ो ले ऊंच, एन बबलू सिंह जी राजा विक्रमादित्य रवाने हो गिया है। अबे जान विने कड़ाव रे मांयने तेल ने ऊंधाई दी। भागी विधि अपनावे। अबे तेल ने ऊंधा, नीचे लकड़ियां लगा, एन उण तेल ने बढ़िया उकाळ। हाँ सा। एन जावतो बबलू सिंह वीर विक्रमादित्य बढ़िया सागे मिर्च मसाला, हल्दी, धाणा, नमक सब सागे ले। हाँ सा। अब आपरे शरीर में आपरे कटारी, अब बबलू सिंह जी जागा जागा शरीर मांयने वो कटारी लगा। हाँ सा। जटे खून आवे, जटे मिर्च, लूण, हल्दी, धाणा और बहुत बढ़िया मसालो शरीर में चुण लियो। अब पूरा शरीर में वो मसालो डाल, एन पेड़ माथे चढ़ गियो है। एन कळकळता तेल रे मांयने विक्रमादित्य में पड़ गियो, छलांग लगाई। छलांग लगाई बबलू सिंह, एन वो मांय वो मांस बण गियो है। अब बबलू सिंह जी एकदम बढ़िया मांस बणियो, एन जोगमाया 64 जोगणिया आई जको बबलू सिंह, अब विने मांस ने जिम। हाँ सा। अब जीमे बबलू सिंह जी हदई तो फीको लाग। अरे। अबे बिण दिन बहुत चरको लागो, बहुत स्वादिष्ट। अरे। अन जोगमाया बबलू सिंह बहुत बीं माथे प्रसन्न हुई। अरे। अबे जीम अन जोगमाया हाथ खड़ो कर अन कियो, राजा साहब, मांगो, मांगो जको आज मैं बहुत आप माथे प्रसन्न। आपरी इच्छा पूरी कर देऊं। आज मांगो सही, मैं थाने देवां। हाँ सा। कियो जोगमाया, वचन देवो तो मैं आप कनूं मांगां। अरे। वचन नी देवो तो मांगां को कोनी। तो जोगमाया तो बबलू सिंह बीं माल मसाला खाणूं बहुत प्रसन्न। अरे। कियो राजा साहब, मांगो सोई मैं थाने देऊं। देवां, अन थारे म्हारे बीच में वचन। वचन है। कियो जणे जोगमाया वचन है, जणे एक तो मने अमी रो कूपो दे और एक मने ओ होनो बणे जको पारसो टुकड़ो दे। हाँ सा। आ म्हारे दो चीजां आप मने दे देवो। जोगमाया प्रसन्न है बबलू सिंह, अन बिने राजा वीर विक्रमादित्य ने अबे वो पारसो टुकड़ो अन अमी रो कूपो पकड़ा दियो, अर्पण कर दियो। अबे ले परो राजा वीर विक्रमादित्य तो पाछो आय गियो। पाछो आयो बबलू सिंह राजा करण। अध घंटो पछे आप अब वो बैठो है, अन तेली रो आडो खड़खड़ायो, तेली घड़ो झिलाय दियो। तेली घड़ो झिलायो, ले घड़ो न खावे माथे मेल, अन रवाने हो गियो। अन ले जान कड़ाव रे मांय, अब बबलू सिंह जी ने तेल ने उकाळे। हाँ सा। तेल बढ़िया उकळियो, अन पेड़ रे माथे चढ़, अन कियो, ए जोगमाया, अब थारे मैं, आप भक्षण करजो आराम हूँ। अन जोगमाया कियो रे ओ मर जाई, अन आपां ने पाप लाग जावेला। अब कर्ण कूदण लागो न कियो रे मती, अन के उठ उठ देख कियो न कियो रे आवाज। हाँ सा। और वो नीचो कूदण लागो न कियो रे बळ जाला, अन मर जाला, पाछो म्हारूं जीवतो होवेला को कोनी। थारे कोई आगे आयो जको ए चीजां ले गियो है। अन मांय पड़गो तो म्हारे कने कीं शस्त्र नी है। अरे। वो अमी रो कूपा और वो सगळी लेन जातो रियो है। अब वो कर्ण तो बबलू सिंह जी पाछो मुंडो बिलार अन उदास अन पाछो आ गियो। कर्ण कियो, अपणे कासो कीं माल है होनो, जको सुबह दिन ऊगी जणे ब्राह्मण ने बांट देवां। यूं कण बबलू सिंह जी वो राजा वीर विक्रमादित्य बींरी लड़का री ड्रेस पेरी और रोजाना वो पोरो दे। हाँ सा। अब वो एक दिन बांटियो, दो दिन बांटियो, बबलू सिंह घर में सोनो हो चुको। अब वो इतो ही जो राख्योड़ो। अरे। अब सगळो ब्राह्मणां ने बांट दियो, खजानो खाली कर दियो। खजानो खाली हो, बिने चेहरा माथे उदासी छाय गिवी है। उदासी छाई न बबलू सिंह जी वो तो माचो झेल लियो है। माचो झेलियो न अबे चिंता करे। हाँ सा। ए भगवान, अबे मैं वचन हारे। अरे। अन मने नेम है, ब्राह्मणां ने सोनो बांटूं 1.25 मण, अन बांटिया पछे मैं भोजन करूं। हाँ सा, पक्को नेम है। बिने नेम पक्को, तो अबे म्हारो नेम टूट जावेला। एवं बबलू सिंह जी वो चिंता में लाग गियो है। अबे राजा वीर विक्रमादित्य कियो रे वो आदमी करण है, अन खत्म है जी। हाँ सा। कियो राजा करण, कियो आपने मैं जाणियो के बहुत ही सवा शेर काळजा वाळा अन बहादुर हो, साहसी हो, पण मैं आपरे देख के आऊं आप बहादुर हो को कोनी। कायर हो। कियो कीकर? कियो बिल्कुल कायर हो। अन आप तो माचो झेल लियो, हार मान ली। आप हार मान ली। कियो हार नी मानूं, जणे करूं कांई, म्हारो नेम तो खंडित हो गियो है। अब म्हारे एक दो दिन रो और होनो है, अब होनो बांटिया पछे तो म्हारो नेम बिल्कुल टूट जाई। राजा वीर विक्रमादित्य कियो, कांई आपरे चाहिजे जकी चीजां मैं आपने दे देऊं। कियो लो देखो, ओ पारसो टुकड़ो। हाँ सा। अन ओ अमी रो कूपो तो मैं ले जाऊं। एन पारसो टुकड़ो लोह रे रगड़ियां जाजो, एन चाहो जितो होनो बण जाई। कर्ण मन में विचार करियो रे, ए चीजां तो राजा वीर विक्रमादित्य है पराया दुख काटणी। हाँ सा। एन बीरे अलावा कोई दुख काट नी सके। अरे। तो आपां इने पूछताछ करां। एन बबलू सिंह जी बीने पगां पड़ियो। अरे। कियो ए आप कुण हो? एन आपरो भेद खोलो। हाँ सा। एन पगां पड़ियो ने कियो रे राजा साहब, करण, आपने अजे पतो ही चालियो को कोनी, पतो लगावण री कोशिश कोनी करी थे। एन आपने ध्यान नी पड़ियो। एन मैं आपरे पोरो देऊं। हाँ सा। एन आपरा कपड़ा लेगो, तो ही आप तो मने पूछ्यो को कोनी। ए राजा, अब तू इतो दुख पा, एन यार दोरो मरतो, जण मने थारे माथे दिया आय गिवी ही। जण मने थारो दुख काटणो। हाँ सा। तो बबलू सिंह जी वो माफी मांगी। अबे करण कियो विक्रमादित्य जी, आप मारो पोरो लगायो, एन मने अपमानित कर दियो। एन थारो फर्ज जिंदगी में भूलूं को कोनी। पारसो टुकड़ो तो कर्ण ने दे दियो, एन अमी रो कुंपो लेन बबलू सिंह जी राजा वीर विक्रमादित्य उज्जैन आय गिया, रवाना होगा। उज्जैन आया बबलू सिंह जी, ब्राह्मण रे पत्नी री हाडकी हाडकी जोड़, एन बबलू सिंह जी बीने जीवित कर दीवी है। जीवित करी बबलू सिंह जी, जड़े एक दो दिन बे पंडित जी आय गिया है। एन बढ़िया ठिकाणो बीने राजकुमारी रे होदण आय गिया है। एन बबलू सिंह जी और बी लड़की राजकुमारी ने बढ़िया ठिकाणो होदियो, एन बीनो राजकुमारी रो ब्याव कर दियो है, गांव वाला अचुंबो करियो। एन बबलू सिंह जी एड़ा मान लो राजा वीर विक्रमादित्य लोगां रा न्याव करता, एन परा दुख काटणिया आदमी। बेणो ही नियम हो, परे दुख काटणो।